पुंछ जिले च बीएसएनएल मोबाइल फोन नेटवर्क ब्हाल होने करी लोकें दे चेहरे खिड़ी पे न, लेकिन बाकी दी मोबाइल फोन कंपनियें दी सेवा अजें बी बंद ऐ। इस करी लोकें च निराशा बी ऐ। लोकें दी भीड़ बीएसएनएल सिम कार्ड लैने गी उमड़ी पेई। चेता रवै, दफा 370 ढाने दे मद्देनजर मोबाइल फोन नेटवर्क बंद कीता गेआ हा, तां जे अफवाहां ते भकाने आह्ले मैसेजें उप्पर रोक लाई जाई सकै। स्थिति सामान्य होने परैंत गै फिलहाल बीएसएनएल मोबाइल फोन नेटवर्क ब्हाल कीता गेआ ऐ। ये जो बीएसएनएल खुला है, अच्छी बात है। इससे बहुत अच्छा हो गया है, क्योंकि लोगों में बहुत ये थी कि जहाँ भी कॉल करनी पड़ती थी, जैसे जम्मू हो गया, जहाँ भी बाहरली स्टेट में बात करनी पड़ती, बड़ी दिक्कत आती थी लोगों को। अब ये है कि थोड़ी सी राहत हुई है, बीएसएनएल जो खुला है। क्योंकि अपना कुसै कोई छोटी सी चीज भी जम्मू अगर मंगवानी तो उसी दिक्कत होनी सी, क्योंकि जम्मू नेटवर्क चलना लाना सा, व्यापारियों ने आपस च गल्लबात नहीं होनी सी, इक दूसरे नाल राबता नहीं होना सी। तो बिजनेस ने पॉइंट ऑफ व्यू नाल भी लोकें गी बड़ा फायदा होया कि जेह्ड़ा नेटवर्क चलेआ। तो मैं इ'यै कोशिश करना और सोचना कि गौरमेंट अगर भरोसा करी अज्ज बीएसएनएल खोलेआ, तो आने आह्ले दिनें च होर सारे नेटवर्क खु'ल्ली जाङन, बिल्कुल पैह्ले आह्ला म्हौल जेह्ड़ा नार्मल जैसे, उस व्यापारियें गी अपना कम्म करने आसानी होई। पाकिस्तान मकबूजा जम्मू कश्मीर लिबरेशन फ्रंट आसेआ पाकिस्तान दे हुक्मरानें गी होश दी दवा लैने दी नसीहत दित्ती गेई ऐ। कठुआ च लग्गी दी इक प्रैस कांफ्रेंस च फ्रंट दे चेयरमैन सुरिंदर सिंह होरें आखेआ जे पीओके उप्पर पाकिस्तान दा नजायज कब्जा ढाना होग। गिलानी इत्थै शोर पाए करदा, पाकिस्तान जाइयै शोर पाए जे साढ़ा इलाका छड्डियै हिंदुस्तान कन्नै मलाओ। इत्थै केह् करै करदे न? हिंदुस्तान उत्थै आजादी ऐ उन्हां नूं, डैमोक्रेसी ऐ, अरबां रपेऽ गौरमेंट दिंदी ऐ, डेवलपमेंट होंदी ऐ। ओह् लीडर कश्मीर दे खाइयै साढ़ा केह् कसूर ऐ? साढ़ा जम्मू दा हक बी इन्हां ने मारे दा ऐ। मैं गल्ल गलाई दियां कि कश्मीरी नौजवान जेह्ड़ा ऐ, मिलिटेंसी रस्ता छड्डियै अमन दे रस्ते आइयै सारे सरेंडर करन, उंदी जिंदगी बची जाग। और एह् जेह्ड़ा मोदी साहब ने फैसला कीता, असीं पूरे दे हक च आं। उधमपुर जिले दे पंचैरी ब्लाक च मीर ग्रां च सांकरी देवता मंदर च लग्गने आह्ला त्र'ऊं ध्याड़ें दा मेला संपन्न होई गेआ। मेले च बड़ी गिनतरी च लोकें हिस्सा लैता। लोकें सांकरी देवता दे मंदर च हाजरी दित्ती, पूजा अर्चना कीती ते मेले च लग्गी दी हट्टियें उप्पर जाइयै मनपसंद चीजां लैतियां। लोकें मेले च लग्गे दे हंडोले दे बी झूटे लैते। मेले च दूरा-दूरा थमां लोक आए दे हे। एह् देवस्थान जेह्ड़ा ऐ, सदियें कोला चला करदी दी यात्रा ऐ इत्थै। और एह् जेह्ड़ा 3 दिन दा मेला जेह्ड़ा सांकरी देवस्थान उप्पर होंदा, जित्थै बड़े सारे श्रद्धालु जम्मू दा और जम्मू दे बाह्र दे लोक बी आंदे। खासकर साढ़ा लोकल मेला होंदे होई बड़ा मशहूर मेला ऐ। और इत्थै जेह्ड़े न सारे लोक, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, सारे एकता दा इत्थै इक मैसेज जंदा। तुसें दिक्खेआ होना दुकानें उप्पर सारे फड़ियें आह्ले जिन्ने बी हैन, सरदार न, मुसलमान न, हिंदू न, सारे मिली जुलियै इस मेले गी इक कामयाब बनांदे। और सारें दा इक, सारें गी इ'यै मैसेज होना चाहिदा कि असें किट्ठे गै अग्गें बी मिली जुलियै चलना चाहिदा। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे चेयरमैन बलदेव सिंह बलोरिया हुंदा आखना ऐ जे जम्मू शैह्र गी साफ सुथरा रक्खने आस्तै रेवेन्यू जनरेट करना लाजमी ऐ। इस सिलसिले च गजट बी छपी ऐ। इसदी थोह्ड़ी तफसील उ'नें न्यूज़ 18 गी दित्ती। में लोकें गी अपील करा दा कि रेवेन्यू दा इक नमां जेह्ड़ी गौरमेंट ने रेट अप्रूव कीते न, ओह्दे बास्तै साढ़ी शुरुआत कीती ऐ। काफी लोक देआ दे बी हैन, लेकिन हून जिस तरह 100 रपेआ पर हाउस होल्ड देआ दा, 2000 स्क्वायर फुट कोला उप्पर जेह्दा मकान ऐ, उसी 200 रपेआ रक्खे दा, हर दुकानदार जेह्ड़ा ऐ, ओह्दा 500 रपेआ ऐ, फिर मैरिज हाल आह्लें गी अलग ऐ, रेस्टोरेंट गी अलग ऐ। इस तरह दी गजट साढ़ी निकली ऐ, जेह्ड़ी सारे लोकें गी पब्लिश बी करनी ऐ, अवेयर बी करनी ऐ, पर खास कर जेह्ड़े लफाफे न, एह्दे बंद करना, उ'नेंगी हून बड्डा जुर्माना लग्गेगा, ताकि लोक बी समझन गे। एह्दे कोला बेहतर कि कोई कारपोरेशन दा डंडा चले जां मजबूरी बिच लोक करन, ओह् पैह्ले उस लोक छड्डी देन। सांबा जिले च जम्मू पठानकोट जरनैली सड़क उप्पर गलत ढंगै कन्नै पार्क कीते जाने आह्ली गड्डियें दे चलन उप्पर रोक लाने लेई डीसी सांबा रोहित खजूरिया, एआरटीओ सांबा रेहाना तबस्सुम होरें इक अभियान चलाया। गलत ते मनमाने ढंगै कन्नै पार्क कीती जाने आह्ली गड्डियें कारण हाईवे उप्पर ट्रैफिक दे फ्लो च भारी रुकावट औंदी ऐ, लेकिन हून खलाफवर्जी करने आह्लें दे खलाफ चलान बी कीते जाङन ते कनूनी कार्रवाई बी कीती जाग। उं'दे कन्नै ट्रैफिक दे मोटर व्हीकल डिपार्टमेंट दे अफसर बी ऐ हे। 18 व्हीकल्स को हमने स्टिकर चालान किए हैं और उसके बाद two vehicles have been seized by our department। एक उसमें ट्रैक्टर था। तो उसके बाद जो बाकी भी और 100 से ज़्यादा गाड़ियाँ हैं जिनको हमने अब, जिनके ड्राइवर्स को अवेयर करके हमने हटाया है और कंजेशन को थोड़ा स्मूथ करने की कोशिश की है। Be like eyes and ears of हमारा department, transport department, traffic department, ताकि हम जो भी ड्राइव करें उसको सक्सेसफुल करने के लिए उनका कोऑपरेशन होगा, वो सक्सेसफुल होगी, हमारा सांबा पलेगा, फलेगा और फूलेगा, तरक्की करेगा। पुंछ जिले दी सुरनकोट तसील च पीर पंचाल दे प्हाड़ें च बस्से दे दूर दरेडे ग्रां हिल काका च सैना दी रोमियो फोर्स आसेआ शहीदी समारोह मनाया गेआ। समारोह च शहीद सैनिकें ते ग्रां दे लोकें गी श्रद्धांजलि भेंट कीती गेई। साल 2000 थमां पैह्ले हिल काका गी मिलिटेंटें दा गढ़ मन्नेआ जंदा हा, लेकिन सैना दे ऑपरेशन सर्प विनाश दे परैंत इत्थुआं मिलिटेंटें दा सफाया करी दित्ता गेआ। कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने कोर कमांडर लेफ्टिनेंट जनरल परमजीत सिंह होर हे। तो यही बताना चाहता हूँ कि हम इनके आभारी हैं। इन्हीं की वजह से जो है हमारे को बहुत बड़ी सफलता मिली थी इस इलाके से उग्रवादियों को मार भगाने की। और इसी प्रकार जो है फौज के साथ मिलकर काम करते रहें और ये इलाका जो है फ्यूचर में और भी ज़्यादा तरक्की करे। आर्मी का रोल बहुत अच्छा है। अगर आर्मी नहीं आती तो यहाँ पर बहुत मुश्किल है। यहाँ पर पिछले साल भालू ने कुछ बंदे काट लिए, जो फौज ने अपने कंधे पे उठा के उनको लेके गए। तो बहुत अच्छा रोल है, बहुत अच्छे तरीके से हमारे साथ रह रहे हैं। सांबा जिले दे विजयपुर दे वार्ड नंबर 4 च पीएचई मैह्कमे आसेआ बनाए गेदे ओवरहेड टैंक दी माड़ी हालत थमां लोक त्राहे दे न। एह् टैंक लीक होंदा रौंह्दा ऐ ते इसदा बेसमेंट बी बेही गेदा ऐ। लोकें गी कुसै बेल्लै बी कोई बड्डा हादसा होने दा अंदेशा म्हेशां बनेआ रौंह्दा ऐ। मुतलका मैह्कमे गी जानकारी देने दे बावजूद कोई कार्रवाई नेईं होआ करदी। इस ओएचडी दी एह्दी इन्नी बुरी हालत ऐ कि एह् पूरा बेसमेंट बैठी गेदा और एह् पता निं कदूं डिग्गी जाना। और बड़ा बड्डा इक हादसा होने दे एह् कगार पर आई गेदा। और में डीसी साहब गी रिक्वेस्ट करना कि प्लीज़ इनिशिएटिव लो जल्दी कोला जल्दी और इसी जल्दी कोला जल्दी ठीक करवाओ, क्योंकि एह् बड़ा बड्डा इक हादसा आने आह्ला ऐ। और अग्गें बी इक दो बारी, में पैह्लें बी इक दो बारी रिक्वेस्ट कीती ऐ, लेकिन उसदा होएआ कुछ निं। ट्यूबवैल दी हालत केह्, चबक्खेआ लीक ऐ, सारै लीक होंदा। एह्दा डिग्गने दा खतरा, केह् पता कुसै बेल्लै हादसा होई सकदा। केह् पता, मी आपे गै हेठ आई गेआ भाई, मी माड़ा बंदा, हैंडीकैप आं। इस बास्तै ना कोई सुद्ध लैंदा, एह् पूरा लीक होंदा रौंह्दा, ना पानी थ्होंदा, ना जिंदी ड्यूटी ऐ ओह् औंदे इत्थै, ना चलांदे। इत्थै इ'यां आपे मुड़े जेह्ड़े औंदे, ओह् रौंह्दे न, ओह् चलाई ओड़दे न, इत्थै चलाने आह्ला कोई निं होंदा। सब तों ज़्यादा खतरा एह् ऐ जेह्ड़ी एह् लीकेज होआ दी ऐ, ठीक ऐ, हां जी, इक लीकेज, और दूसरा तुस आपे दिक्खो, इसी बजाई दिक्खो कि एह्दी आवाज़ इ'यां जि'यां ढोल बज्जा दा होंदा। हां जी, हां जी, एह् सब तों बड्डा खतरा ऐ। अस इ'यो गल्ल आखना चाह्न्ने आं डिपार्टमेंट गी कि तुस इस चीज़ दा ध्यान रक्खो। मैं उसके लिए इमीडिएटली कंसर्न एडब्ल्यूओ और जेई को भेजूंगा, तो उसके वो ग्राउंड पोजीशन देख के मुझे बताएंगे क्या है। जो भी कोई लीकेज वगैरह होगी या कुछ होगा, तो वो उसको हम रिपेयर करवाएंगे, इमीडिएटली रिपेयर करवाएंगे, जल्दी इमीडिएटली रिपेयर कराएंगे। 100 plus reporters, 66.